सभ्य मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज होलिका दहन है, बुराई धू धू करके जर जाए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहल का कि 2005 से अब तक के विकास कार्य के हिसाब दे तक सरकार, बाकी 2005 के पहले के गड़बड़ी भी आम जनता के बताओ तक। पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी कहलन कि मुख्यमंत्री हमर आओ दोसर महिला के बेर बेर करहत अपमान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मॉरिशस के यात्रा से वापस स्वदेश लौट आयलन है। होली के दिन कुछ मस्जिद के तिरपाल से झांपल जाए। दरभंगा के मेयर दलन बेतू का बयान, कहलन नमाज घड़ी होली पर लगे ब्रेक। नहाय के दौरान क्यूल नदी में डूबे से दूगो बहन के हो गए मौत। आरा के बेलबिया गांव में एगो बाप अपन दूगो बेटा और दूगो बेटी के जहर दे दिल। जहर खाए से चारों लड़कन के हो गए मौत। यूक्रेन के साथे युद्ध विराम समझौता स्वीकार कलर रूस पर निर्भर कर रहे, ये बात कहलन अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। पाकिस्तान में हाईजैक ट्रेन के 190 यात्री के सेना छोड़ा लेलक, साथे साथे 23 गो आतंकी के मार गिरौलक। ऐसा उम्मीद है कि आत्मघाती जैकेट पहनले कुछ आतंकी अभियो कुछ रेल यात्री के अपन कब्जा में रख ले हत। नासा अंतरिक्ष में भेजल एगो नया दूरबीन जका से खुलत ब्रह्मांड के रहस्य। बेसी खाए से तुर्की के एगो 24 साल के लड़का के पेट फट गेलक। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में रंगोत्सव के आयोजन कैल गेल। सभी लोग एक दूसरा के रंग लगा के होली के शुभकामना दिलन। पर्वत पुरुष दशरथ मांझी के बेटा के सेना दिलक 5 लाख रुपया के चेक। डोभी में विदेशी दारू के साथे 5 गो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। अब गया जी के साफ सफाई से जुड़ल मामला ऑनलाइन दर्ज कैल जा सके है। आओ अब कुछ खेल के समाचार। मैनचेस्टर में बनावल जा रहा है 1 लाख क्षमता वाला छाता लेखा स्टेडियम। वनडे रैंकिंग में गिल नंबर 1, रोहित नंबर 3, तब कोहली नंबर 5 पर हत। नेशनल यूथ एथलेटिक्स चैंपियनशिप 2025 में रोहतास के प्रदीप के भेटायल लॉन्ग जंप में कांस्य पदक। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।